ये बाल्टी पड़ गई होगी। माँ, वो ठोकर लागी, पाणी ले जाऊं थी। फेर दाऊ चालियो? ए माँ। दाऊ चालूं थी माँ। फेर ये कुकर पड़ गई? आँख मीच के चालै थी। उलझ गई होगी माँ, क्यों सुनाण लाग रही है? तो देखिए कितना दर्द हो गया। डॉक्टर के ले जा, मेरे पेट में दर्द हो रहा है। पता के गोली लागी इसकै? जीजी, तू ले चल ना एक बार। घर आ भी कोनी कोई। इसका खींचा रहा इसने। माँ तो नहीं बड़बड़ा। एक काम करे, यो भी सुर सर कोनी करे, निरभाग ने। माँ, उसको तो नी, ज्यादा पेट में दर्द हो रहा है, मन्ने लागे दिक्कत होगी जेठ। क्या की दिक्कत है? बालक वाली दिक्कत होगी। हाँ, ये उम्मीद करी बैठी थी मैं, आज ये काम कर दिया के? धोळा बोले माँ, सुण लाग रहा उसने, दर्द हो रहा उसका पहले। अरे, अरे, अच्छा तो ढंग तै कोन चाल सकै थी वा, निरभाग काला थोबड़ा की। उस पैर उलझ गया होगा, तन्ने सारी हाण लड़ाई का बहाना चाहिए उसका, जाके अस्पताल में ले चल उसने। मैं कोन लेके जाऊं। अरे मेरे दाऊ ढंग तै कोनी चाली, आई दिन की निरभाग सै या, एक भी काम, मैंने तो आस कर राखी थी, भगवान पोता देगा ना, इसने तो सारे मेरे सूण उल्टे करने। माँ, उसका इतना दर्द हो रहा है, तू फेर भी गाल काढण लाग रही है। तेरे आगे हाथ जोड़ूं, एक माँ होण के नाते नी, जेठ कन फोन कर दे, इसने ले चालांगे, गाड़ी बुलवा ले। कितने उसको गोली लागे, अर मर जा ना सत्यानाशण, तो उसकी रांड कट जा और चल जा तू भी। माँ, थोड़ी सी तो दया कर ले, तेरे मन में जमा भी दया कोनी के, किस तरह तड़फण लाग रही है। या आई ने, उदन ते उल्टे पैर टेके थे, और उदन ते मेरे घर में या उल्टे काम करे, मेरे या काम की कोनी। के काम हाँ। कोनी, सारा तो काम करण लाग रही, कोड कोनी होए करा काम ना फूकूंगी के, मेरे नाम ना नहीं चलाओगी तो। माँ, सारी हाण का कलेश नी लेके बैठे करे। सत्यानाशणी, चल जा तू भी, मेरे स्यामी ना आवे। लाई सै इसकी सिफारिश लेके। हे भगवान, या क्यों ना मरी, उस बालक का किमे होया इतने, सत्यानाशण। सारे सूण उल्टे इसके निरभाग के। हे भगवान, या मरी, यो मरे, इतनी सी इसका किमे न क्यों ना होया, मने वो लोग ले जानी पड़ेगी। हाँ। भगवान, मेरे पे इसी के गलती होगी जो तन्ने इतनी बड़ी सजा दे दी। देखो, जो कर्मां में लिख्या था, वो ही हो गया। क्यों ना रोऊं? अरे, दो आंगल का जिलफ इस दुनिया में भी ना आया, उससे पहले ही मैं भी कितने रंग चा लगाऊं थी कि कल ने मेरा बालक होगा। मैंने कितने बड़े बड़े सपने देखे थे, अर वो एक मिनट में चूर चूर हो गए, एक मिनट में। अरे सपने तो भागवान मन्ने भी देखे थे, मैं भी तो चाहूं था, पर करूं के? अर भागवान, डॉक्टरां तो कति जवाब दे दिया। किसी बात करण लाग रहे हो? सारी बात सच्ची थोड़ी ना होया करे डॉक्टर की, इसी बात तो मत ना बोलो। दिलासा में राख के के फायदा है, हैं? तन्ने झूठे झांसे दे ही जाऊं मैं, साफ बताण में फायदा है। भागवान, डॉक्टर कति साफ नाट्या है। बोल्या, आगे सुनीता माँ नहीं बन सकदी। कितनी उम्मीदां थी, कितनी आस दिखी थी, और या भी भगवान ने ना छोड़ी। इसा हमने के बुरा कर दिया था? नू बता दे, मेरे पे ऐसी क्या गलती हो रही है जो इतनी बड़ी सजा दे दी भगवान ने? अपने कर्मां। अरे पहले ना जीण दिया करती माँ तो मने, अरे इब तो यूं भी ना जीण देगी, मने ताने मार मार के मार देगी। अपनी किस्मत में क्योंकि पहले तो मने आस थी कि हो जाएंगे बालक, पर इब तो आप भी तो नू कहण लाग रहे हो कि डॉक्टर ने मना कर दिया बालक की ना हो। और के कहूँ मैं, हैं? झूठे दिलासे दे जाऊं के तन्ने? भागवान, बस अपना सब्र का घूंट पी लेंगे। अर नू सोच लेंगे कि म्हारी किस्मत में बालक था ए कोनी। आपने तो कह दी 2 मिनट में कि सब्र के घूंट पी लेंगे। मैं तन्ने कह्या करदी, बहू धोरै काम ना करावै, काम ना करावै। आई उदन की इसी निरभाग सै, अर तो बाल्टी लेके के जरूरत थी इसने चालण की? इतनी भली ठाडी दाड़ जैसी गई पेट कै ताण, के जरूरत थी इसने? मुश्किल तो मालिक ने दिन करे तो। दिन कर दिया इन्ने खराब, ठीक है? ना मन्ने अपनी चालण कोनी दे, पोता खिलाण नै जी करे, नू ना बाला खिलावे, नू ना रोशनी खिलावे। खिलाऊंगा, लेऊंगा, दिन सुथरा सै, अपना उल्टा लाग रहा गिरह चक्कर। ये वो लेके गया सै वो करण। वो करण आओ जिते पूछां के रिपोर्ट में के बताई, इसके ना बताई। हैं, और बोले वो नू खराब हो गया, बालक नू हो गया, के जरूरत थी उसने? हे भगवान, इसे दिन हमने क्यों दिखा? हम तो न्यू करां थे, मालिक हमने खिलाण ने दे दे, दोनों जणे टेम पास हो जा। हाँ, टेम पास हो जा, बालक वो तो बिलम लग गया। आ जा बेटा करण। हाँ बेटा करण। के रही बेटा, डॉक्टर के गया था? के बताई कि मैंने फिर भी किमे तो बताई होगी। ये माँ नहीं बन सकती माँ यार। हैं? माँ तो नहीं बन सकती। या के बताई बेटा तने? मन्ने के बताई माँ, डॉक्टर ने बताई भाई, थारे तो बताई मन्ने। मैं के बता के राजी हूँ। डॉक्टर तो भगवान के समान हो, डॉक्टर बता दी, सुनो बात सच्ची हो। के बेरा झूठी हो, शायद दूसरे डॉक्टर ने दिखा ल्यो। ले, दूसरे सब तै बड्डा मेडिकल हमायो बालकां का, कोई छोटा मोटा ना है, और रिपोर्ट दे रखी है अगले ने। तो देख, मेरे तो करण होया ना, इसा भागवान था, सब क्यां के ठाठ हो गए। घर ना गरीबी थी, मानो को पीपा में चून भी कोन था, री भी से ठाठ हो गए थे यार। या आई ना, इसी निर्भाग आई। तेरी इस बहू का भी करां के का भाई? बता, इधर अपनी बाबू नाम करना के, बालक इतना हो, ब्याह तो हो रहा मेरा। ब्याह हो। आड़े रहोगी जब या। नाम ना, ना चल लगी। तो के करांगे? भाई? बाबू, मेरे बरगे बतेरे हैं, जिनकी नामना ना चल रही, मेरा भाई रहा। भाई, हैं? भाई नामना तो के है? इसका बालक हो जाएंगे, आगे सी गोद ले लेंगे। ना भाई, हम कोन लेवां गोद, हम तो तने और किते ब्याह देंगे, ठीक है? और ये अगर ना काम करी जाएगी, ना जान देता तू, क्यों रही जाएगी? अभी खेत में काम करेगी, डांगरा करेगी, बालकां ने पाल लेगी, दोनों जणी। वा जान देगी या पाल लेगी, नुहाया करेगी, धुआया करेगी। माँ, भाई, नामना इसके स्वयं में ब्याह करवाऊं कोनी और किते। करण मान्या करे, नामना बिना फायदो भी के से बेटा, देश नामना खातर लाग रह्यो से। बाबू। आज भाई कोई किसी को कोनी हो। मेरा क्यों जुलूस कढवाओ? अच्छा भाई, तेरा जुलूस ले किस्मत में एक ब्याह था, हैं, ना इसका कसूर, ना मेरा कसूर, न्यू बता। कसूर तो सारा है से बेटा इसका, जाम के नहीं देगी तो और किसने धोखांगे हम ही? हाँ। काम की करे। इसी निर्भाग मन्ने कोन चाहिए। समझा करो थम। समझ रहे सां भाई, तन्ने होगी या बात मंजूर, मन्ने कोनी। हाँ, या कोई बात से? तो बाबू, एक तलाक मैं ब्याह करवाऊं कोनी और। ना उल्टी कोन काम ही। अरे वो घा भरया नहीं है, उससे पहले थम ब्याह की लागे करने। घा भर जाएगा। तन्ने तो न्यू सोचनी चाहिए, कम से कम इसने बालक ए जाम्या है, कम से कम के मैं इसका थोड़ा बहुत क्या मैं घी का के मैं घाल दूं। के घाल दी इसने? डॉक्टर मना कर दिया, चिकना खाण कोन दे बिन्ने तो पहली। हैं? अब पहला घाल के के करांगे? अरे तेरा अच्छे की कहंदा हूँ, न्याऊ की थोड़ी कह। बोल ये और कान भर दिए, पे पहले इसका गूंद घाल दे। तो माँ मन्ने के बेरा? सवा महीने तो सै ने बेटा, चीकणा चाकणा किम्मे कोनी बताओ दाई, दूध में पत्ती गेर के दे से, चीकणा आ जाए तो उसमें भी नुकसान से। यो वो चीकणा चीकणा घाल दे, फलाण घाल दे। वो तो भागवान तमने बेरा। ठीक से माँ, किमे घाल लो, घाल दिए ना तो टाल कर दिए। अरे पर इसकी ना बुराई मत करया कर। मेरे लिए का दिखाना पड़ा से कौन तेरे? पड़े हैं बाबू, सारी पड़े हैं। वो कित गए थे, तो उनका छोरी बताओ थे, गरीब सा घर सै, बोले छोरी दे देंगे। पागल हो रही माँ। सिंघानी गया था। सिंघानी? हाँ, तो उसकी बात कर लिए बेटा, तू से पागल है, ठीक से। मन्ने चाहिए पोता खिलाण ने, के डोलियां टक्कर मारोगे? ठीक से माँ, जो थमने करना हो कर लियो। सवेरे उठ जी, क्या खबर में लगा, बालक को तो हंसे, चिंता दूर करे। तो छोरो भी किस्मत को से। इसने तो पट्टी पे डाल रखी उल्टी। उल्टी पट्टी पे डाल रखी। गूंद घाल दे, फलाण घाल दे। काम की न करण की ना, आगे उसका नाम ना कौन चलो, गूंद और घाल दे, घी न और खराब कर दे। भविष्य के बारे में सोचा ही कौन की। हाँ, ऐसा गूंद घलवाण वाला। आ जा बेटा। आ गई माँ। या के ले रही सी? अस्पताल में जाके आया माँ। अच्छा, के बताई बेटा? बताई गई, खुशखबरी है माँ। अच्छा। दादी बनने वाली है तू। हे भगवान, देख, जुग जुग खेड़ा बसी, एक की तो सुनी भगवान ने, हैं? मैं तो न्यू कहूँ, धरती माता, तू ही बड़ी, सबसे बड़ा हूँ भगवान। म्हारी तो सुनी इतनी। शर्माई के बेटा काम चाले से, बुला उसने, समझाऊंगी किमी। मैं के ध्यान रखूंगा माँ, तू ही समझा दिए सारी। बेटा, या तो बांझ से, इसकी के वा रीस करेगी, और इसके धोरे भी ना बैठने दिए, इसकी छाया भी नहीं पड़नी चाहिए। ये के बात करया करे माँ, बांझ से, हो जाएगा उसका भी। कोनी हो, डॉक्टर ने साफ साफ लिख के दे दिया, क्यों बार बार मकवावा या बात है? किमे कोनी होया करे माँ, होना हो न जद, के बेरा कुआं हो जी बालक। मेरी बात सुन, न्यारा कमरा में बिठा होगा और उसका हाथ की ना तो रोटी खानी और ना पानी पीना, के बेरा के रला देगी, माँ पाऊंगी जिद खागी वा। तेरे तो माँ बहम होया रहो सारी बातां का। किमे बहम कोनी। उसे ने बता दिए, तू सुना है के? हाँ। तू जा, मैं उसने बता दूंगी। उरै आ ए चंपा, जा, उसने एकली ने बताऊंगी। तू तो किसे की मानना न कोस। हाँ माँ। बैठ जा बेटा, किमे डर कोनी, बैठ उरे। नू कहूँ सूं, उसते न्यारी तो रहणा सै, ठीक है? वा सै सत्यानाशण बांझ, और उसके हाथ का पाणी भी ना पी लिए, ना रोटी खाइए। वा उस कमरे में हो ना तो तू उसमें पाणी चाहिए, और बारी बूरी बोझ बाझ का मन्ने बतावेगी, उसने ना कहिए किमे भी। माँ, तू किसी बात करे है? वा तो घर में रहेगी, के उसते अलग काम करूंगी मैं? सारी हाण मेरे धोरै रहेगी। अरे इसी सी माड़ी बात क्यों करे करे तू? माड़ी के, वा पड़के ने कर दिया ना उसने बिघन, ठीक है? और तने भी इन्हें पैड़ी चढ़ावेगी, तू मेरी मानती क्यों कोनी? माँ, उसने जानबूझ के थोड़ी करया था। तने कै बार बता दी या बात, तेरे समझ में कोनी आवे के? सत्यानाशण वा, इसी का के मैं धोकूंगी इसे, मेरे को गोदी आंगली ना दिखावेगी तो। माँ, सारी हाण नी कलेश नी करया करे। अरे ये सारी हाण ताने देणे अच्छी बात कोनी, किमे हो जाएगा। मेरी बात सुन, मेरी बात पे ध्यान दे। इब होळी माता का व्रत आवे सै और तने व्रत करणा सै, ठीक है? माँ, व्रत तो मैं कर ल्यूँ, फिर यो किस नाम का हो है? बेटी, ये छोटे छोटे बालक कोनी हो सै, ये बेटियां के नाम के व्रत करे जा सै, चाहे पेट में हो और चाहे पाई चालदा हो और चाहे नया नया ब्याह हो ना, तो भी व्रत करे जा है बेटी, तू समझ। ठीक है माँ, राख ल्यूँ। और बेटियां की लंबी उम्र हो और सारे इसलिए तो व्रत करे जा सै ये। ठीक है माँ, तने कह दिया, याद दुआ दिए मेरे। याद दुआ दूंगी मैं। और सुन डर, अपना पीलिया ओढ़ लिए, पीलिया ओढ़ के ने और सारी इकट्ठी होके कहानी सुनाऊं, मैं कहानी सुना दूंगी। ले माँ, जीजी कल्ली लाग रही, कोई काम करा दे। बेटा, बाहरी काम कोनी करणा, काम पर तो तू ध्यान दे, अपना हल्का फुल्का सा अपना बना के खा ले, और वजन तो ठाइए ना। ठीक है, तो कर ल्यूँ मैं काम। कर ले बेटा, और बोझ बाझ ना ठाइए, और कोई वजन का काम हो ना तो मन्ने बुला लिए, और ना सुनीता कर देगी, ठीक सै ना? ए माँ, कितनी बार बता दी तने, आगी मेरे समझ में? आगी तो जा, मन्ने डर लागे बेटी, एक ने तो कर दिया, बाल्टी गेली गद पड़ी, मन्ने डर लागे सै, बिजली का मारया मुराड़ ते डर है, लासी ने भी फूक मार मार पीवे। हम तो उन्होंने कहा भगवान सुन डाला, सुन ले। जीजी। हाँ चंपा। उसको ना बर्तन मांजे, के बात होगी? ना, बात तो किमे कोनी, कल्ली लागी रहे, थोड़ा घणा मैं भी करा दे, सारी हाण दुखी होई रहे। कोई बात ना, रसोई का काम तो सुलट गया, नू है घेर में कर आवांगे दोनों बाहण जाके। जीजी, तड़कै होळी माता का व्रत है, अब मन्ने बेरा है, माँ ने थारे आगे बताई कोनी होगी, मैं याद दिवाण आई हूँ, राख लियो। अच्छा, तड़कै का या के व्रत है, माँ ने तो ना बताई मेरे ते। चल ठीक सै, तने याद दिवा दी, कर लूंगी व्रत तो मैं। राख लियो। ठीक। के राख लिए? वो कुछ ना माँ। कुछ ना माँ, जो बात सै वा बता मन्ने। वो माँ, तड़कै का व्रत है ना। फिर तेरे के काम व्रत सै तो? तेरा तो मैटर खत्म हो रहा सै। माँ, किसी बात कर के बात राख कोनी सकती है? या नहीं राख सकती, या बांझ सै, काय पर कुआगी? माँ, थम किसी बात करण लाग रहे हो? अगर थमे मन्ने बांझ कहण लाग रहे हो तो वो कौन सा होगा? डॉक्टर ने भी कह दी, सारे कागज में लिख के दे दी। अच्छा, डॉक्टर की बात थमने मान ली, म्हारे पर भरोसा कोनी किया? ना, कोनी भरोसा। भरोसा कर सको माँ? माँ, किमे तो सोच के। मन्ने नू कही थी, इसके धोरै ना जाइए, और इसका हाथ भी ना बढ़न दिए। माँ, किसी बावली बात करे, और किसके धोरै जाऊंगी? इस काम ने पूरा हो जाण दे। माँ, जो होणा है नी, वो तो न्यू हो जाएगा, ठीक है नी? इतनी समस्या ना करे कर तू। तू ज्ञान ना बांटे ज्यादा। मन्ने नू कही थी, वहाँ उस कमरे में तू ना रही, तू न्यारी रही है। अरे जान, हाथ मत कर। माँ। समझ में कोनी आवे। यो व्यवहार नी ठीक कोनी तेरा। करण गया तो तेरे गेली कोनी बताई डॉक्टर ने, झूठ बोले। माँ, उनने तो मेरे ते सारी बात बता दी थी। अरे एक बात बताओ, थम तो माँ हो ना, तो थम पत्थर दिल को हो के न्यू क्यूकर बात कर सको हो? कम से कम थम तो मन्ने दिलासा दिला सको हो। कान खोल के सुन ले तू मेरी बात ने। बालक हो ना जिसका गोदी, आंगली, पेट, वो व्रत करया करे, बांझ लुगाई कोनी करया करे। काट बकू आओगी। माँ, चुप हो जा, जा, बैठ जा बाहर। सुन गी ना कान खोल के, व्रत ना कर लिए। आज कस्या भी ना जाइए, अर ओड़े कहाणी सुणा, ओड़े भी ना जाइए। ठीक सै माँ। हाँ, ध्यान से सुन ले। जीजी, बुरा ना मानिए, माँ की तो आदत इसी होगी, दिल पे ना लिए कोई भी बात। ना चंपा, मैं क्यां ने ल्यूं थी पागल दिल पे, मेरे ते तो भगवान ने रूस रहा है। अर या बात माँ सही कहवै है कि यो व्रत तो बालक खातर करे। जब भगवान ने मेरे बालक ही ना दिया, तो मैं किसके नाम का व्रत करूंगी? किमे कोनी रूस रहा भगवान, our new करिए, व्रत राख लिए तू, ठीक है? पर कहाणी नी दूर तै सुन लिए तू। चल ठीक। भगवान, तू क्यों ताने सुनाण लाग रहा मन्ने? एक बालक की वजह ते के के सुणन ने मिलण लाग रहा है। अर चंपा ने चलो, या बात तो सही बता दी कि काल का व्रत है। बस ओ माता, मैं तेरे नाम का व्रत कर ल्यूंगी, बस तू मेरी झोली भर दिए। बस मन्ने, चाहे बेशक मैं नू ना कहती कि मन्ने छोरा ही दे, चाहे बेशक छोरी हो जाओ, कम से कम यो बांझ का टैग लाग रहा है, यो तो हट जाएगा। यो तो ताना ना देवेगी माँ कि तू बांझ है। ओए माँ का तो व्रत सै आज, सुण डाल, बहुआं का करवा दूंगी। अरे भागवान, सिंगरी बैठी, रोटड़ी पोई सै कोनी, भूख लाग रही थी। आज ओए माँ का व्रत सै, ठीक है, तन्ने तो क्यां का लखण सै कोनी, खेत में हांड आवे सै, ताश बजा ले सै, और रोटी खा ले सै जयराम जी की। मन्ने लखण क्यां का कोनी, लखण ए ना हो रे, तो घर चाल ज्या के? घर चालण की बात कोनी, नहाणा धोणा भी हो सै, हैं, और घर के बारे में भी सोचणी हो सै। खेत भी कमाणो जरूरी हो सै। बिना नहाई, बिना उसका रोटी खा ले, क्यां का चेत नहीं। चेत सारो सै, और बता। मेरी बात सुण, छोरे भी तेरे बरगे सै, एक घर ना कोनी बड़े। आज ओई माता का व्रत सै, और वो कोनी पंडित है, वो बुला के ल्याणा सै। वा छोटा पहला आ जांदी, इब वा सै कोनी, इब उस पंडित ने बुला ल्या तू। पंडित कहानी कोनी सुणोगे? हाँ, कहानी सुणांगे। अच्छा। और पंडित ने मैं बुला ल्यूंगा, और फिर ये रोटी खाऊंगा, ले कहानी सुण ले, तो मैं उसने बुला ल्यूंगा। और खेत रामपाल ने बुला लेना होगा। हाँ, और वो खेत में सिट्टी साट्टी वो कर दी कट्ठी? सिट्टी कट्ठी कर आयो। और बाजरा थोड़ा हा, जोता के धरा रे। बाजरा तो घरी बची रही सो उसमें। पुराणा हो रहा, पर का सुरसी लाग रही सै। ठीक सै भागवान, बरते कर राखे हो तो मैं ल्याऊं दो बाल्टी बाजरे की, उन कढ़वा राखे रानी सिंह के, उनके ल्याऊं दो बाल्टी, फिर दे देंगे अपनो काढ़ा। ओई माता का बरत ना नया नाज होया करे, और आपां बढ़िया सूण करां। अर एक बाल्टी नू सै जजमान को होया करे, उसका पंडित का घाल देंगे, अर एक अपना बालक खा लेंगे, बना लेंगे, खो लेंगे, और अपना नया लिकड़ेगा जी उनकी दे देंगे दो बाल्टी, थोड़ी वो कचरी भी ले आइए, धरया करे इस बरत ने। ठीक सै, ले आऊंगा मैं। हाँ। जाऊं सूं, बुला भी ले आऊंगा और वो ले आऊंगा। लिया, बुला लिया उसने। हाँ। टेम तो आ जियो। यो आयो, बस मैं बाहर फोन लगाऊं, मुझे भूख लगी। ठीक सै। ए होई माता, सुण डाल, करिए मेरी तो नैया पार। भगवान पोता दे दे, मैं तो खिला ल्यूं, सारी खिलाऊं सूं, मेरा भी जी करे सै। और माता रानी तन्ने ही देणा सै, और म्हारा तो बस की बात सै नहीं। पतिया मांड दे पंडित जी। ठीक है जजमान। हाँ, बहू को काढ दे तिलक। हाँ, इसमें थोड़ा पानी में डबो लियो। ठीक सै पंडित जी। बहू को और काढ दे तिलक। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुः। अहोई माता की जय हो। ओम भूर्भुवः स्वः। अहोई माता का व्रत, जैसा कि सबने पता है कि कार्तिक मास में जो आठम का व्रत करे जा है, पहली भी आपने करया होगा कि यो व्रत क्यों करे जा है, इसकी के कथा है, इसके बारे में सारी आपने आज कथा के बारे में बतावांगे। तो आपने पहले कथा सुन लो, उसके बाद जो व्रत किस तरह करे जा है, इसमें के के नियम रखने हैं, सारी आपने बतावांगे। तो यह कथा किस तरह शुरू हुई? एक साहूकार था जिसके सात बेटे थे और उसके सात बहुएं थी। दिवाली से पहले की बात है, कार्तिक अष्टमी को सातों बहुएं अपनी इकलौती ननद के साथ जंगल में जाकर खदान में मिट्टी खोद रही थी और साहू की मांद थी। मिट्टी खोदते समय ननद के हाथ से साहू का बच्चा मर गया। ठीक है, इससे साहू माता बहुत नाराज हुई और बोली, "तेरी कोख बांध दूंगी।" तब ननद अपनी सातों भाभियों से बोली, "तुम में से कोई अपनी कोख बंधवा लो।" सभी भाभियों ने अपनी कोख बंधवाने से इनकार कर दिया, परंतु छोटी भाभी सोचने लगी, "अगर मैंने अपनी कोख नहीं बंधवाई तो सासू जी नाराज हो जाएंगी।" यह सोचकर ननद के बदले में छोटी भाभी ने अपनी कोख बंधवा ली। अब इसके बाद उसको जो बच्चा होता है, वह 7 दिन का होकर मर जाता है। तो एक दिन पंडित जी को बुलाकर पूछा, "मेरी संतान सातवें दिन क्यों मर जाती है?" तब पंडित जी ने कहा, "तुम सुरही गाय की सेवा करो। सुरही गाय स्याऊ माता की भायली है, वह तेरी कोख खुलवा देगी।" अब वह बहुत जल्दी उठकर चुपचाप सुरही माता के, जो सुरही जो गाय है, उसके नीचे साफ सफाई करके आती है। सुरही गाय से सोचा, रोज उठकर कौन मेरी सेवा कर रहा है, सो आज देखूंगी, ठीक है ना। तो उसने देख्या, गौ माता खूब सवेरे उठी, देखती है कि साहूकार के बेटे की बहू उसके नीचे साफ सफाई कर रही है, ठीक है। गौ माता उससे बोली, क्या मांगती है? साहूकार की बहू बोली, स्याऊ माता तुम्हारी भायली है। तो इस अहोई माता की कथा के साथ साथ आपने गणेश जी की कथा भी जरूर सुननी चाहिए। तो आपका समझ में आई कि अहोई माता के के चमत्कार करा है। तो जिसने भी अहोई माता का व्रत करया है, माता रानी ने उनकी जरूर सुनी है। तो आपका घर में सुख शांति हो और माता रानी की कृपा से आपकी दोनों बहुआं की गोद जरूर भरे। यही माता रानी की दुआ करां हम तो। और पंडित जी ने आपने बुलाया, जिमाया, तो भगवान आपकी दिन दुगनी रात चौगनी करे। तो ये पंडित जी महाराज ने दक्षिणा दो और ले बेटी, यो लोटा है ना, बाहर डाल दियो, ठीक है। और ल्यो यो प्रसाद माता रानी का, जो आपकी संतान प्राप्ति की जो इच्छा है ना, वो माता रानी जरूर पूरी करेगी, ठीक है। यो सारा सामान रख दियो। ल्यो जी, अब पंडित जी महाराज को दक्षिणा दो। के बोलो पंडित जी, सुधार के बोलो। एक बहू का मेरा आस है, उसका आस कोनी, वा तो डॉक्टरां ने बता दी बांझ सै। माता जी, किसी बात करो हो, जिस पर कृपा इस माता रानी की हो जाए ना, उसकी जरूर झोली भरेगी। और आप ऐसी वाणी मत निकालो। ले पंडित, तेरी दक्षिणा, तू भी दे दे बेटा। 1000 रुपये हो गए। अब चाय बनवा दी के बहू ने? ना जी, चाय चूय तो आगे जाके पिवांगे। आपने बहुत बढ़िया सेवा कर दी। और ल्यो जी। ठीक सै, तो प्या दूं ना। ना जी। चाय कोनी प्याई। और भी आगे कई घरां में जाना है ना। ठीक सै, ठीक है। ठीक है जी, जय माता दी। सोने की साकळी, मोतियां का हार, चांद सूरज ने पाणी दियूं, जीओ भाई भरतार। ए होली माता, हमने आई सी, सबने आई। जीजी, क्यों रोण लाग रही है आज के दिन भी, हैं? और के करूं, न्यू बता दे, के करूं? जीजी, चिंता ना करे। ये कहानी में के बताई थी कि अहोई माता सबकी झोली भरेगी और अपनी भी सुनेगी, जरूर तेरा बालक होवेगी। विश्वास तो बेबे मन्ने भी बहुत कर राख्या है कि इबकी बार माता रानी सुने ले। हाँ, छोड़ इन सारी बातां, मन्ने क्यों, ले, पंडित जी ने प्रसाद दे के और मालिक की दया, मेरी तो माता रानी ने गोद भर राखी है, और या तू खा ले, इसकी हकदार तू है। इब कानी तेरी भी गोद भर जाएगी। और इब आगे जो भी व्रत आवेगा नी, आपां कट्ठी राख्या करांगे। चल ठीक सै। न्यू कर, जल्दी खा ले, माँ आगी नी, बखेड़ा खड़ा कर देगी। मैं चाय बनाऊँ थोड़ी, पी लिए, तू भी बरती आज। ठीक सै। इब तो खुश रहा करे। खुश ही रहूं, सिरसे में आया बुआ। अच्छा। तड़के चालिए, वा बाड़ तोड़ राखी डांगरां कई जगह ते, वो बीट का लगा आवांगा। नहीं। ठीक सै, चाल पड़ूंगी तेरे गेली। जिसी होगी उसी कर दूंगी। मन्ने कई दिन हो गए, बाण छूट रही सै। कोई ना, घर को काम ये बहू कर लेंगी, आप ही दोनों चाल पड़ां। ठीक सै, सुनीता खिला लेगी, वो काम कर लेगी। इधर यो आ गया, यो के डटा सै बावळा अपने बिना, हैं? ठंड हो रही है। ना, देख, सेम अजय वर्गा सै। उसे वर्गा नाक अर उसे से बाल सैं, देख। और? भगवान जिंदगी, हाँ, कर ले बेटा किमे काम। डटा ए कोनी बिना गोदी, इसी बाण गेर ली इस ताई। गोदी की आदत पड़ गई नहीं। और तो ठीक सै, खेत में चाल पड़ां तड़के, हैं? हाँ, खेत में। रोटी पुआ लेंगे बालकां कन बखत है। और ना अपनी सांझ की लिए चलांगे। सांझ में तो आए जाऊंगा अभी, आ जा। के करण लाग रही? अरे खिला, हाँ, तेरे बेटे ने। इसने खिला, हाँ, और सेम अजय वर्गा सै। अजय वर्गा होगा। और यो काम कर लिया, फिर वो जलवा पूजण वाला। जी तो ऐसा करे सै, स्याणा, इन्हें खेत में ले चालूं। हाँ, खेत में कौन ले जाया करे? खेत में के करेगी माँ ले जाके? अरे, अच्छा इतना लागे सै। हाय माँ। हाँ। आज तो कति खुश हो रहे थे हम दोनों। के करां, भगवान ने हमने खुशी दी सै। भगवान ने एक खुशी और दे दी थारे। के? हाँ, सुनीता माँ बनने वाली है। ए, देखा, यो भगवान सै भाई, यो ल्याया सै पकड़ के। मेरे समझ में ना आंदी बात की है। हाँ। देख, डॉक्टर ने कति जवाब दे दिया था। डॉक्टर ने बोले, सुनीता तो माँ बने नहीं सकती। और फिर पूरी भ्याणी का सबसे बड़ा मेडिकल में रिपोर्ट चेक करवाई मैंने। कह्या करे ने, डॉक्टर सारे साच्चे कोनी होंदे ये। अरे माँ, तन्ने भी ताने मारण में कसर ना छोड़ी। अरे, डॉक्टर तो तेरी दादी ने भी कह दी थी, बोले, "हफ्ते में मर लेगी, सेवा कर लो।" हैं? आ जाके 2 साल जी। 2 साल जी। 2 साल जी वा। माँ, मन्ने तो बेरा कोनी, पर क्या है ना, कहे कोई देवी देवता का जरूर कोई ना कोई ना भाई, इसा अपना कोई खराब कोनी। हाँ बेटा। भगवान, माँ, यो तो अहोई माता का व्रत का चमत्कार है, जो जीजी ने करया था। के बोलो सै बेटी, उसने सुनीता ने के व्रत करया था? मन्ने नाटगी थी, वा तो व्रत अपने धोरे कोनी बैठी। माँ, जीजी ने व्रत भी करया था। व्रत करया था? प्रसाद भी खाया था अर कहाणी भी सुणी थी। देख्या, ये जिद्दे माता राणी ने सुणी सै, अर जिले ने बताई कोनी मेरे ते। चलो सुण ली म्हारी तो, किसे ढाल सुणो माता राणी। भागवान, तू इस घर में बड्डी सै अर स्याणी सै, रोज उस बहू ने ताना मारी जांदी, बांझ सै, बांझ सै। मेरी गलती कोनी सै। भगवान ने तेरी जबान बंद कर दी होगी। मेरी गलती कोनी, स्याणा डॉक्टरां ने करी थी। तेरे तो घर की बहू थी। तन्ने कसर के छोड़ी, हैं? बांझ कह के दिन में तो तू 70 बै बांझ कहा कर। ना। एक बात बताऊं? फिर इब क्यों लड़ा करणा है? इब तो डबल खुशी होगी अपना। हाँ भाई, ये तो तू भी साथ आने वाला है। दोनों भाइयां का भगवान खूब सुण लेगा, माता राणी सुणेगी, माता राणी की कहाणी सुणी जिब्बे या माता राणी। अर मेरी तो बेटा गलती होगी, अनपढ़ लुगाई, 2 मिनट नू बता दे ना तो बस वो कहणी शुरू कर दे हैं। ए माँ, कहणी शुरू कर दी। तन्ने ना दूसरे ब्याह का राग ला पाया, उसतै अच्छा ना तू सद्बुद्धि लेंदी रे, इनते भी, हाँ, दिलासा देंदी रे माँ की जू। कहे, बेटी कोई ना, एक गया है, हैं, और छोटे भाई आओगा फिर यो भी। लेकिन ना, तन्ने भी माँ उसके ना, ठीक करे बेटा, तन्ने हाँ कोनी भरी ना, मैं तो स्याणा इसने न्यू ही कहूँ थी, बेटा तेरा दूसरा ब्याह कर दूंगी। ए माँ, तन्ने तो मना कर दिया था व्रत रखण की, फिर जो प्रसाद मेरे ती पंडित जी ने दिया नी, वो मन्ने जीजी ते दे दिया। ठीक सै, दोनों भाई बराबर हो गए। म्हारी तो बुद्धि पर पत्थर पड़ रहे थे। मालिक ने नाम ना चलाणी हो तो चाहे चार ब्याह करवा ले, कोनी दे तो कोनी दे। दे दी। दाता ने देणो ने। तेरी तो ऊं आँख मिच री है, अपना घर स्वर्ग तै घाट ना है। दुराणी जिठाणी इस तरह रहन जणू बाण रहा करे। बाण है, अर मालिक ने किसी सुण ली, माता राणी ने अपणी। भाई, होणो भी चाहिए घर में। हाँ, प्रेम। अपने दिमाग में गलतफहमी थी, हम दिल के काले थे। मैं तो माता जी, जो अपनी ये वीडियो देखे ना, इनते भी कहूँ हूँ, भाई, जिसकी भी माँ और जो भी घर में फैमिली में कोई भी हो व्रत करे, सच्चा मन तै करने दियो उसने, उसके कोई भी विघ्न मत डालियो बीच में। देखो, अहोई माता का व्रत साल में एक बार आया करे। सब माँ अपने बच्चा खातर यो व्रत करे है। और अहोई माता सब की कूख भरो और सब न गोदी देओ और सबकी जिंदगी बनाई राखो। कहानी सुनी है हमने और हकीकत में बहुत ही सच्ची है। अहोई माता की बचपन से सुनते आए हैं कहानी, हैं, और भाई सच्ची घटनाएं भी सुनते आए हैं। तो भाई आप सभी को अहोई माता सब की गोद भरियो, सबकी भाण बेटियां लाल खिलाओ और सबका जिंदगी लगाओ। बिल्कुल। और किसे ने तंग ना करो, भाण बेटी ने ताने मत मारो, ये मूर्खता मत दिखाओ। इसके साथ जय हरियाणा, जय किसान, जय श्री श्याम। जय श्री श्याम। एक बात और दे रहा है, हमारी वीडियो तो देख लो, लेकिन हमारा जो चैनल है ना, इन्हें सब्सक्राइब कर दिया करो। हाँ। और भाई एक चीज और जरूर बताया करो, कौन कितना बढ़िया काम करे है, किसने बदला, हाँ, किसका ये चीज भी बता दियो। हाँ। ये भी परिवार बढ़ने लाग रहा है।